मैथिली आ भोजपुरी के सबसे नीक चैनल एपी प्रोडक्शन दरभंगा के एखनई लाल बटन दबाकर सब्सक्राइब करू और घंटी के निशान बटन के जरूर दबाओ ताकि नव नव ऑडियो आ वीडियो अहाँ सब लग तुरंत पहुंच सके। Presenting by AP Production, Music and Entertainment. तोरा कमर के बीच बीचे में मन रहैया ओकर नीचे में, तोरा कमर के बीच बीचे में मन रहैया ओकर नीचे में। जो बजबियो बुझी तू चुपचाप अभी है, जे चाहे तोरा भूल ली है, जे चाहे हमरा तू ददी है, जे चाहे तोरा तू ली है, जे चाहे हमरा तू ददी है, तू ददी है, तू ददी है, तू ददी है, तू ददी है। अब उम्र में 14 काचे नैना गिन जका एना नाचे, व्हाट्सएप करबो 5 बजे साँझ के, तू अभी है दलान के पाछे पाछे। अब उम्र में 14 काचे नैना गिन जका एना नाचे, व्हाट्सएप करबो 5 बजे साँझ के, तू अभी है दलान के पाछे। घर में केकरो पता नहीं तू चलती है, जे चाहे तोरा भूल ली है, जे चाहे हमरा तू ददी है, जे चाहे तोरा तू ली है, जे चाहे हमरा तू ददी है, तू ददी है, तू ददी है, तू ददी है। तोहर फिगर छो ऊपर से साजल, उहे देख देख के छिपागल, चाहे हमरा उहे गे छौरी रात रात सच जागल जागल। तोहर फिगर छो ऊपर से साजल, उहे देख देख के छिपागल, चाहे हमरा उहे गे छौरी रात रात सच जागल। और चाही तोरा ई खाली कही है, जे चाहे तोरा भूल ली है, जे चाहे हमरा तू ददी है, जे चाहे तोरा तू ली है, जे चाहे हमरा तू ददी है, तू ददी है, तू ददी है, तू ददी है। ठोर तोहर चरसीला कहने छौगे बुची निचला, एते सोच न गे हमर जानू कोनो पार्ट में है तो ढीला ढीला। जने ठोर तोहर चरसीला कहने छौगे बुची निचला, एते सोच न गे हमर जानू कोनो पार्ट में है तो तोहर ढीला। चुन चुन कहै छो खाली बर्दाश्त करी है, जे चाहे तोरा भूल ली है, जे चाहे हमरा तू ददी है, जे चाहे तोरा तू ली है, जे चाहे हमरा तू ददी है, तू ददी है। तोरा कमर के बीच बीचे में मन रहैया ओकर नीचे में, तोरा कमर के बीच बीचे में मन रहैया ओकर नीचे में। जो बजबियो बुझी तू चुपचाप अभी है, जे चाहे तोरा भूल ली है, जे चाहे हमरा तू ददी है, जे चाहे तोरा तू ली है,